अपन अपन खोल ला मोबाइल। अरे चला सुनो जाए गाना सुनाई था हम बिट्टी भाई बैठे बिट्टी भाई खुशी पे कैसे हमारे चाची और इनके बहू रानी में कैसे लड़ाई हो था देखत जाया ई दर्द कैसन बाटे वो देखत जाया और कैसे चाची हमार पतोहे ताना मारते हैं वो सुनत जाया। ऐसे हो हम भाव बाटे आज चाची बनी यहाँ सास चाची 420 बनी यहाँ सास और हम बनी है पतो मान लो 2 मिनट के 3 मिनट जब तक गाना चले तब तक पतो आई ओकरे बाद हकीकत के ना आई है ये कजे सोच ले जाया सही सुना गाना भाव बा कि सासू हट के बैठाना तनी बगल ये बैठाना सासू हट के बैठाना तनी बगल ये बैठाना तोहरे पुतवई के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवई के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवई के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवा के कारणवा मोर परनवा गइले ना। सास को कहती यहाँ चाची कैसे ताना मारती यहाँ मतलब पतो है का हमका कि बहुवर हंस के बोलाना तनी में हंस के बोलाना बहुवर हंस के बोलाना तनी में हंस के बोलाना हमारे पुतवई के कारणवा तोर लिटियावा भइले ना हमारे पुतवई के कारणवा तोर बिटियावा भइले ना हमारे पुतवई के कारणवा तोर बिटियावा भइले ना तोर बिटियावा भइले ना तोर ललनवा भइले ना हमारे पुतवई के कारणवा तोर ललनवा भइले ना हमारे पुतवई के कारणवा तोर ललनवा भइले ना। जेठानी हट के बैठाना तनी बजुक के बैठाना जेठानी के कारणवा मोर परनवा गइले ना जेठनी हट के बैठाना तनी घुसुक के बैठाना तोहरे देवर के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे देवर के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे देवर के कारणवा मोर परनवा गइले ना हे परनवा गइले ना हे परनवा गइले ना तोहरे पुतवा के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे पुतवा के कारणवा मोर परनवा गइले ना। तो का जवाब देते हैं सुनत जाए कि छोटी हंस के बोलाना छोटी हंस के बोलाना तनी बेहंस के बोलाना हमारे देवर के कारणवा तोर बिटियावा भइले ना हमारे देवर के कारणवा तोर ललनवा भइले ना हमारे देवर के कारणवा तोर बिटियावा भइले ना तोर ललनवा भइले ना तोर ललनवा भइले ना हमारे देवर के कारणवा तोर ललनवा भइले ना हमारे देवर के कारणवा तोर ललनवा भइले ना। का जवाब देते हैं सुना ननद के पारी आई बा कि ननदी हट के बैठाना तनी बगल ये बैठाना ननदी हट के बैठाना तनी बगल ये बैठाना तोहरे भाई के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के कारणवा मोर परनवा भइले ना तोहरे भैया के कारणवा मोर परनवा गइले ना तोहरे भाई के कारणवा मोर परनवा भइले तोहरे भैया के कारणवा मोर परनवा गइले ना हम चुप हो गए परनवा गइले ना हो परनवा गइले ना भौजी तोहरे देवर के कारणवा मोर परनवा हाँ गइले ई तो हकीकत है हमारा देवरे बहुत सुंदर ई वीडियो जरूर शेयर किया हमारा देवरे करण इनके प्राण गए बाटे हमार नंद यहाँ तो भला हमार देवरे इतना मेहनत कर दिया इनके प्राण निकलत बाटे शेयर करत जाया शेयर किया ए हकीकत है जोन इनके साथे भाव तो ना निकलत है नंदी वाला सुन थोड़ी देर के लिए क्या कह रही है हां ए हम्मे का कहते हैं चुप्पे मारे बैठ जाता है सुनावा भौजी तनी हंस के बोलाना तनी भी हंस के बोलाना हमारे भैया के कारणवा तोर ललनवा भइले ना इनके भैया के कारणवा मोर ललनवा भइले ना इनके भैया भइले ना मोर ललनवा भइले ना इनके भैया के कारणवा मोर बिटियावा भइले ना इनके भैया
के करनवा मोर बिटिया भाई लेना। बात हकीकत है। देखा सबका गाय दे लेकिन अपनी दांत चुप्पे मारे बैठी रहे, जबकि ये कहीं